जय जोहार, मैं गरिमा आप मन के खबर छत्तीसा म स्वागत करत हंव। चला आगू बढ़बो खबर की ओर। आप मन कवि मन ला अपन बर कविता लिख के पाठ करत तो बहुत देखे होहा, फेर कवि के उमर जब 11 बछर के हे, त कविता अउ कवि दुनों म अलग ही रस श्रोता मन तक पहुंच जाथे। कोरोना महामारी ह सब्बो वर्ग के लोगन ल नुकसान पहुंचाए हे। लॉकडाउन म सबके काम ठप हो गए हे, लेकिन मनोज ह ए लॉकडाउन के बखूबी फायदा उठाइस अउ अथक प्रयास करके कविता ले भरे पूरा किताब ही लिख दिस। मस्तूरी क्षेत्र के केवतरा निवासी मनोज सोनी बहुत कम उमर म ही एक कविता के किताब प्रयास के रचना करे हे। पांचवीं कक्षा म पढ़इया मनोज सोनी के कवि बने के जिज्ञासा ह मनोज ल बाल कवि के रूप म पहचान दिवा दिए हे। मनोज के माने जाए त कोरोना काल म बहुत ही कठिनाई के सामना करना पड़िस। माँ अउ पिता हर बछर कस ए बछर घलोक कमाए खाए बर ईटा भट्ठी गुजरात गए रहिन अउ ए समय लॉकडाउन के हो जाए ले ओकर माता पिता गुजरात म ही फंस गइन। ए कारण लॉकडाउन म भारी कठिनाई के सामना करना पड़िस। फेर अइसन बेरा म बाल कवि मनोज ह अपन कविता के रचना ला पूरा करिस। जइसे ही माँ पिता गुजरात ले वापस आइस, त मनोज के लिखे कविता ला लोगन के मदद से पुस्तक के रूप म छपवा दिए गइस। तो नहीं था, वो गुजरात गया था काम करने के लिए। जब मैं वहाँ से आया तो सब ये लिख चुके थे अपनी किताब। तो मुझे बोले कि पापा, मैं कुछ लिखा हूँ, किसी को दिखाओ। तो मैंने दिखाने के लिए प्रथम मैंने इनके मेहतरू गुरु जी को दिखाया। उनके बाद फिर निकल गए दिलीप लहरिया जी के यहाँ। उन्होंने फिर जांच करके मुझे बताया कि यह बच्चा सही है और कविता अच्छा है और ये प्रयास इनका बहुत ही सफल है, किसी बड़े कवि को दिखाओ। तो मैंने गोवर्धन मार्शल जी को दिखाए, उनके बाद में हृदय आनंद जी पामगढ़ से, उनको दिखाए। सब लोग देखे और देखने के बाद बोले, बच्चा अच्छा है, इनका लिखावट, इनका राइटिंग, इनका बोल, इनका वचन, बोलने का तरीका, यह सब चीज़ अच्छा है। हिंदी अउ छत्तीसगढ़ी भाषा म छपे ए कविता ह लोगन मन ल खूब भाइस। मस्तूरी क्षेत्र म अभी के समय म मनोज सोनी अतका कम उमर म अतेक बड़का काम करे जाए ल लेके चर्चा के विषय बने हुए हे। किताब के नाम ह प्रयास हे, जेला मैं लॉकडाउन होए के बाद मार्च म लिखे ल शुरू करे हंव। ये किताब म बहुत जन मदद करइया हे। सुरेंद्र मधुकर हे, जितेंद्र पाटले, डॉक्टर गोवर्धन मार्शल, हृदय आनंद, ये सब ह मोला सहयोग दे हे। अउ अभी तहाँ इतका मुश्किल से पुस्तक ले लिखे हच, आगे का बने के जिज्ञासा हे तोर मन म? आगे अब बड़े लेखक बने के जिज्ञासा हे मोर मन म। मैं आंव छत्तीसगढ़िया, मैं आंव छत्तीसगढ़िया, धरे हंव नरियर के भेला, मैं आंव छत्तीसगढ़िया, धरे हंव नरियर के भेला, अउ तैं झन भुलाबे भूपेश बघेल, छत्तीसगढ़ के माटी के ढेला, छत्तीसगढ़ के माटी के ढेला। मस्तूरी क्षेत्र ले कई गायक अउ कवि मन छत्तीसगढ़ के लोक साहित्य म अपन प्रतिभा दिखाए हे, जेकर ले छत्तीसगढ़ के साहित्य ल एक विशेष स्थान मिले हे। लक्ष्मण मस्तूरिया ह छालीवुड ल कई सुपरहिट गाना दिए हे, जेला भुलाए नइ जा सकय। मस्तूरी ले डिजिटल रिपोर्टर सूर्य प्रकाश के रिपोर्ट।